जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 1 बज के 39 मिनट हो गए हवय। हमन खाना पीना खा के, नहा धो के खाना पीना खा डले हवन, है ना। अउ आज हवे कृष्ण जन्माष्टमी, त कृष्ण जन्माष्टमी के आप मन ला बहुत बहुत बधाई। बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। आज कृष्ण जन्माष्टमी हरे। आज मटकी फोड़े ल जाबो संगवारी हो, मोर साथ बने रहिहा। देखबो प्रतियोगिता, आज प्रतियोगिता है। अउ मैं अपन बर रील्स बनाहूँ करके तैयार हो के ना साड़ी वाड़ी निकाल डाले हवं, लेकिन अभी पहने नहीं हवं, मन नहीं करत हे। देखो पहनूँ अभी का का निकाले हवं, चला मैं आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, एदे एती बर चूड़ी हे, चूड़ी कंगन अउ एती गला के सेट अउ ये साड़ी नीचे में रखाए हवे। ये आंचल बस में ब्लू हवे, बाकी पिंक हवे। एमा हे मेकअप के सामान। तो चला होथन तैयार, ओखर बाद एक आध ठो रील्स बनाथन। ठीक, तो फाइनली मैं तैयार हो गई। कितना मिनट में? नहीं, 20-15 मिनट में तैयार, याद नहीं है मोला, है ना, ज़्यादा टाइम तक नहीं लगाए हवं। अउ चोटी भी ले दे सिंपल करे हवं, फूल लगा दिए हवं, है ना। तैयार हो गया, अब थोड़ा सा रील्स बनाथन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। रील्स बनाए बर मन उठे से, सुते रहिस हे, अब अम्मा ओती बर कंघी उंघी करत हे। रील्स बनाही तो देखहूँ कहिके, वह देखत हवय तैयार। नहीं भाई, मैं नहीं, ऐसे कहाथे, हाँ, एकदम। राधा रानी तैयार हो गए, कृष्ण भगवान अभी उठत हे कहीं ना। हाँ, तो चला अब रील्स बना बड़े कृष्ण भगवान। संगवारी हो, हमन के रील्स वगैरह बन गए। अब मैं ये मन ला निकाल देथंव, जंतर मंतर मन ला। ओकर बाद फिर एला सीधा पल्ला ले होथे ना, उल्टा पल्ला लेके पहिन लेथंव। ओकर बाद फिर आप मन से मिलथंव। एती बर सब सामान मन रखा है, डब्बा डिब्बी मन, ये मन में भर भर के। आज आठे कन्हैया के तिहार ए, त मोर बहू बेटी उपास होह, त का का फरहार बनाहा घर म, तेला तुहू मन बताहा, अउ हमू मन बनाबो। हमरो बहू बेटी मन हवय त कहिके, त हमू मन बताबो, देखाबो मतलब। त नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। त आज घरो घर आनंद बधाई हे। भगवान श्री कृष्ण ह 12 बजे रात के जनम ले ले हे। त जब देवकी अउ वासुदेव के शादी होइस, त ओला आकाशवाणी होइस, अपन बहिनी रथ म बइठार के बिदाई करे बर निकालत रहे, त ओला कारागार म कैद करके रख लिस के एकर आठवां पुत्र तोर काल हे कहिके आकाशवाणी होइस, त एकर कारागार म रही, त एकर बच्चा कहाँ ले होही, होही तेला मैं मार डरहूँ, अइसे कहिके कंस ह। त पूरा सब ओकर लइका मन ल, सातों ठन लइका मन ल कारागार म होवत गिस ना, त ओला सब ल मंगा मंगा के मार मार डरिस पटक पटक के। अब आठवां पुत्र देवकी के गर्भ म भगवान अत्याचार बढ़ गे कहिके जब जनम लिस, तब पूरा सब पहरादार मन सुत गे, माया जाल जेन ताला लगे रहे तेन खुल गे। अउ वासुदेव टुकनी म बोह के रात कन मार गरजई, तिड़कई, लौकई, बरसा पानी झरझर झरझर गिरत रहे, तेन म जमुना जी ला पार करके ओ पार ओला पहुँचा दिस नंद बाबा इहाँ। उहाँ लड़की पैदा हो रहे, तेला उठा के ला के अउ देवकी के तीर म सुता दिस। फेर सब तारा लग गए, सब चौकीदार मन फेर सब जाग गए। अब रोइस त होगे, होगे कहिके जब कंस तक पहुँचिस ओकर कान म खबर, त जावा लेके आहा, वो तो मोर काल हे, अइसे कहिके। अब आइस त देइस ओला हाथ म, मत मार भैया, एला रहन दे भैया कहिके देवकी ह बहुत गोहार लगाइस, बाकी एक नइ सुनिस ओकर। उठा के जब पटके बर करिस, त ओ लड़की ओकर हाथ ले अद्धर उड़ा के आकाशवाणी फेर होए लगिस। फेर कहिस तो मारने वाला गोकुल म पैदा ले ले हे, अइसे कहिके। ओह साक्षात दुर्गा माता के रूप ले लिस लड़की ह, ओला बताइस त कहत हे, "अरे, गोकुल कइसे पहुँच गे? सब तो तारा फइका लगे हे, सब पहरादार मन सुत गे," अइसे कहिके। त अत्याचार ल भगवान ह देखत गइस त बढ़े मत कहिके, जइसे जइसे अपन एला देख के अपन ओमन ह जनम ला ले। त बाल अवस्था में जब छोटे से रहिस हे, तभे पूतना ला मारिस हे, काकासुर ला मारिस हे, कंस ला मारिस हे, अउ सबसे ज्यादा महत्वपूर्ण सब बर हे ओह द्रौपदी के रक्षा करिस हे। जब महाभारत चलिस ना युद्ध, त द्रौपदी ला जीत के ला राजपाट म सब ला हार गे हे, अइसे कहिके त ओला केस ला पकड़ के ओला घसीटत ला हे ना, त पूरा बड़े बड़े वो मेरा दादा परदादा सब रहे, बाकी सबके बोलती बंद होगे, सबके नीचे शरीर शीश झुक गे नीचे, कुछ नहीं बोले सकी। अउ द्रौपदी के जब चीर हरण के पारी आइस, तब पूरा साड़ी पकड़ के खींचत रहे, तब बेचारी हाथ जोड़ के अउ भगवान श्री कृष्ण ला याद करिस कि दुख हरो द्वारिका नाथ, शरण मैं तेरी, अइसे कहिके। तब भगवान ह हाथ ला आशीर्वाद देइस हे, उही म ले ओकर बर कपड़ा पूर्ति होइस हे, त वो नहीं खींच सके। त उही म ले भगवान के गुण ला सबे गात हें, अउ सबो घर आज हर्ष उल्लास के साथ ओकर जन्मदिन ला मनावत हें। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 5 मिनट हो गए हे, अउ मोर आटा वाटा ला मैं सान डले हव, सान के रख डले हव, बेसन ला घोल के रख डले हव, अउ आटा ला सान के रख डले पूड़ी बनाए बर अउ भजिया बनाए बर। अउ लाइट अभी गोल हे, देखत हव। एक बर एदे रखा हे, एमे नीचे वाले म आटा हे, एमा बेसन हे। मैं फिर आज साड़ी चेंज कर लेथव, ओकर बाद फिर बनाहूँ। संगवारी, मैं चेंज कर डले हव, कढ़ैया चढ़ा दिए हव गरम होए बर, अउ एमा तेल डाल देथव। अउ अम्मा ह ओती बर चपक चपक के दिही पूड़ी ला, अउ मैं हा सेकत जाहूँ। फटाका फूटत हे, मतलब कृष्ण भगवान के जन्मदिन मनात हे। वो मेरा झूला बनाए हे ना मंदिर में, धर्मशाला टूट गए था। त ओकरे पर ओमे फुग्गा आहे बेचाए बर, खई आहे, त लइका मन झूमे हे, अब्बड़ भी देख के आए हव त गली निकले हे। तो संगवारी, इतना सारा एदे निकल गे फूले फूले पूड़ी। अब एदे अउ ले आए हव, अम्मा बेल से चपक चपक के देथे ना, त फिर से सेका। ये भी फूल गया मस्त। अउ लाइट ह तो अभी तक नहीं आए हे, टार्च जलाए हव मैं, टार्च जला के काम चलत हे हमन के। अउ लाइट के अगोरा में रहिबो त पता नहीं कितना टाइम हो जाए, आबे नहीं करही लाइट ह लगथे। पानी गिरही त गोल होही, नहीं गिरही तभो गोल हो जाथे ये लाइट ह। त मस्त एदे मोर फूले फूले पूड़िया तैयार हे। एखर बाद हलवा बनाहूँ, हलवा के बाद फिर ना सब्जी तो नहीं बनाऊँ, हलवा के बाद फिर लास्ट में ना भजिया बनाहूँ, काबर कि तुम्हर मामा नहीं हे, तखतपुर गे हे, अउ आही त ओला गरम गरम भजिया पसंद हे ना। त आप मन का का बनाए हे अपन अपन घर म, कमेंट करके सब झन जरूर बताहा। ठीक है संगवारी हो, तो चलो मैं पूड़ी बना लेथव, ओखर बाद फिर आप मन से मिलथव। संगवारी हो, पूड़ी एती बर बन के हो गए तैयार, अउ एती बर मैं चढ़ा दिया हूँ फिर से कढ़ैया, काबर के अब मोला सूजी बनाना है हलवा। एखर बाद फिर लास्ट में भजिया बनाहूँ। कढ़ैया ल ओती रख दिए हव, अब ये कढ़ैया में मैं हलवा बना लेथव, ओखर बाद फिर आप मन से मिलथव। तो संगवारी हो, एती बर हलवा भी बन गए, ओखर ऊपर मैं हा खोपरा ला डाल दिए हव। अब बस भजिया बचे, तो भजिया ला बाद में बनाबो, जब तोहर मामा आ जाही त, अभी नहीं बनाए। अब फिर से एती बर पानी स्टार्ट हो गए हे, थोड़ा थोड़ा झिपिर झैया। आज दिन भर इसने गिरी है। कल रात भर गिरिस हवय, एकदम जोर जोर से कल गरजत रहिस, बिजली आवत रहिस। तीन पइत के ज्यादा जोर जोर से रहिस ना। एती अम्मा हा दिया के भी तैयारी करके रखे हे, लेकिन पानी गिरत हे तो पता नहीं दिया हा रुक पाही भी कि नहीं। अगरबत्ती जलाए बर पड़ही।